पवन सिंह के माई बहिन ठोकवावेली यादव घराना से तनियो कहबा लो भाई लोग कि कहा जाई पगला गइल बा का कि पवन सिंह के इतना गंदा गंदा गाली दे के आ गाना गावताटे। तो भाई लोग हम गाना नहीं की गौले तनी सुनिए लगन एक बार। अरे पवन सिंह के दीदी ठोकवावेली यादव घराना से। रुक तेरे को बताते तेरी माँ की चुत तेरी। शर्म नहीं आई तुझे ऐसे गंदी गंदी गालियों वाले गाने गा के? भोसड़ी के मादर चौथ बहन के लोड़े मच्छर की झांट गांडू मां की चूत तेरी टट्टों के सौदागर। तनियो सुनिए लगन ई सिंगर के में गलती नहीं के ई बेचारा तो ठीक है गौले बाटे। ऐसे हम कहते नहीं ठीक है गौले बाटे तनी का लगता कि ये गाना पवन भैया के लगे ना गइल होई तो उनकरा पर एक्शन ना लेवे के चाहिए, लेकिन ना ये एक्शन ना ली लो आ माई बहिन अपन करवाई लो। भाई लोग सिंगर के में 1% हम गलती ना कहें। ई साला चुतिया सन कुछ भी गावल सा एक नहीं पता इनकरा FIR जाके करे के चाहिए। जब FIR होइत नु जब गाँव में पुलिस डंडा कऽ के ले जाए जेल में रखी पंकज सिंह लखा तब एक पता चलित, लेकिन ना पवन सिंह कहे ला कुछ बोले जा। हाँ माई बहन पर गाना आवता आवे दो। अरे पवन भैया थोड़ा शर्म करो। पवन सिंह से आगे जाने में दूसरा जन्म लेना पड़ेगा बेटा। इससे बड़ा झूठ हमने नहीं सुना। आई कि नहीं जितना गाना गाओ तारा सा घटिया घटिया न तारा ऊपर। अच्छा खेसारी भैया केहू के बात करता नहीं हम ओकरा पर FIR करा लगन तहनी के आई कि गाँव में बांस करवावा लगन जेल में भेजवावा लगन। ऐसे कि जो है गाना माई बहन के ऊपर गावा तारा सब भोसड़ी वाला आखिर विवाद अभी खत्म हो गया फिर से विवाद उखाड़े की कोशिश करता रहसन। देखनी के तहनी हम कम कीजिए जेल में के भेजवावा लगन। गाँव पर 4 घंटा जब पुलिस बजाई नू सब होश ठिकाना आ जाए सब गाना गावल छूट जाइए कि के, लेकिन तहनी के जानते नहीं कुछ ना करब लगन। खेसारी लाल यादव अच्छा काम कर एगो सारवा के भेजलन जेल में अभी ले जेल में बाटे। तो पवन भैया तू FIR कह के गाना मारवा पहले ओकरा बाद कोनो बात होई। बात तो सही है। आजकल मारा मारी होला कि हमार फैन आ तो हार फैन। तो पवन सिंह के फैन कहाँ बड़ा लगन तहनी के आँख से निकल कतका जे पवन सिंह के ऊपर इतना गंदा गाना गौले बाटे तो लिंक उनका लगे भेजी जा ओकरा पे FIR कराई। मतलब वीडियो शेयर करे लगन पवन भैया के बतावा लगन कि जे इतना गंदा गाना गौले बा गाँव में बांस करवाओ पवन भैया FIR क के। भाई लोग तहनी कमेंट क के बतावा लगन कि एमे गलती के कर बाटे पवन सिंह के आ कि सिंगर के। हम चुल्लू भर पानी में जाके डूब के मर जाओ। बेटी चोट ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।